बहन चोद आवता तहरा यही अदतिया पे ना हई माँ झटिया जरेला समझ लू भाई जो तहरा जैसन गायक भाई जो हम आज तक ले ना देखली कि जवन तहार मन करता और जौन मुँह में आवता भाई जो पक से गा देता रू और पक के देना हाथ देता रू तोहरा के बुझो तनी झाटे ए भाऊजी जान समझे के गलती मत करिया ठीक बा काहे से 8 इंच के लंड बा और लंडे पे घमंड बा ठीक बा आवत नुहुर के पेलवा ला पहुंचो साफ साफ कहतानी ना एकदम विश्वास से कहतानी कि जैसे है डारा पहुंचो तैसे तू हागे के शुरू कर दे हाँ हाँ ये भाऊजी तारा नाम तो एकदम ब्रांड बा यही से खड़ा हमार लंड बा बहनचोद जैसे तान्य झा के नाम सुनी लो ना तैसे बहनचोद खड़ा हो जाला हाथ तक का हाल बा भाई लोग हम आशा करतानी कि रवा लोग ठीक है होबा आगे नहीं तो लोग के हंसावे खातिर एक और भरपूर मजेदार गाड़ फाल लाड़ फार वाला वीडियो लेके जो ना वीडियो में कहतानी बड़ी मजा वाला बा यही से भाई लोग कहतानी ना कि जे हमारे चैनल पे नया बाड़ा उस चैनल के सब्सक्राइब करो वीडियो के लाइक करो हम करतानी वीडियो शुरू लोग सुधरवा सर ना ए भाऊजी हमनी के बिल्कुल ना सुधरल जाई काहे से तू एक नंबर के छिनार बाड़ू एक नंबर के रंडी बाड़ू अपन सामान बेचा तारू और जब वो सामान हमनी के ले लिहल जाई और तोहरा के पेल दिहल जाई ओकरा बादे सुधरे के सोचल जाई काहे भाई लोग सही कहतानी ता कमेंट करके बतावा कि भाऊजी कहत या सुधर जा तो सुधरल जा कि ना सुधरल जा घूस घूस के घर में तना मारब ना ना या भाऊजी ई तकबो सोची हा जिन ना तो समझ लिया कि बहुत बड़ा कांड हो जाई जैसे तू घुसबू घर में तैसे हमनी के झुका के और इतना घुसा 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 के पेलल जाई बहिंचोद कि तू जोन कहेलू ना कि बूर लेला बूर तहर एकदम भंगाड़ा या भंगार कर दिहल जाई ठीक बा ई बात तक कबो ना सोचिया कि घर में घुस के मारल जाई गायकी छोड़ दबो देखा ए भाऊजी जोन तू गायकी छोड़े या छोड़ावे के बात का देलू है ना ऐसे तोहरा के हम कहतानी कि तू खुदा अपन गायकी छोड़ दा ठीक बा काहे से तोहार गायकी ऐसा बा बहिंचोद कि तहार गाना जोन चलाता मार्केट में वो तोहरा सुर के ऊपर ना चलाता तोहरा बूर के ऊपर चलाता तू गानवा में साफ साफ कहेलू कि आवा बूर लेला हमरा बूरे के हल्ला हो गई तो समझ ला तहार बूर के हल्ला इतना हो गई ना कि तहार जितना गनवा आवता बहिंचोद सब बूरे तोहार खोजता और तोहरा बूरे पे गाना चलाता यही सब कहतानी भौजी हाथ जोड़ के कहतानी कि तू अपन गायकी छोड़ दा बहिंचोद भोजपुरी में जितना दंगा होता सब खत्म हो जाई भाई लोग और सही कहानी तक कमेंट करा यार तनी के कमेंट ना करेला वीडियो ता देखेला कमेंट करके बताइए भौजी के सही राय देतानी कि गलत कह देले हते गारी रे कुत्ता कट ले बाइक निकल के अरे ये सरवा कुकुर के झाट उ गाड़ी ना देले बा गाड़ी पहले तान्या झाट देले बाड़ी समझला तबे उ कहले हा कि माई बहन पे जइबे ता पटकिए के पेल देव बहन चो सरवा कहता काहे देले बाड़े गाड़ी रे सरवा उ गाड़ी आइले तब ना करे के बोले के चाहिए बहन चोद भाग सरवा परी तोरा बबुआ भारी रे तो गाला कुल हवा सर अच्छा त पड़ी तोहनी लोग पे भारी रे और तान्या भाऊजी तू कहतारू कि दोगड़ा बाणे कुला बहिन चो तारा के हम कहतानी ना कि सुधर जा अगर जे तोहरा के कहले बा कि पेल देव ओकरे के कहा अगर दोगला तो ठीक बा जो तू कुल के कहा तारू ना ई सही नइखे करतारू जहिया सब मतलब कुल नुहरा के पेले लगे तारा के ना भाई तो साच कहतानी कि मुंह देना खून फेंक देबू समझ लू हमर नाम धरी गावसम अच्छा तहार नाम लेके गावता तो हमें बढ़िया बात बना भौजी कि तहार नाम के फेमस करता तारा कोनो दिक्कत उक्कत बा का बोला तहार नाम लेके केहू गावत अगर तो तारा कोनो दिक्कत बा तो वो बता दा माई बहन चोदवावता अब वहीं तक कालू के खाली नाम धाके गावता
बहनचो सरवा तहरा यही आदतिया बेटा हई मां झटिया जरेला समझ लू बहनचो तहरा जैसन गायक बहनचो हम आज तक ले ना देखली कि जवन तहार मन करता और जौन मुंह में आवता बहनचो पक से गा देतारू और पक देना हक देतारू बहनचोद माई बहनचोद अवतार यह कोनो गाना रे वार्निंग हो बेटा ई सुधर जा अच्छा ए तान्या झाट अगर ना सुधरी तब तू का एकरा बाद आर ना तपार अच्छा ए भाऊजी ई बात तो एकदम हमारा मन के कालूहा हो आर नाता पार अवावा सूत के उघार ओकरा बाद में कहा बुरिया में अपन लंडवा जल्दी जल्दी डार कैसे घचर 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 ओकरा बादे न मजा आई बहिन चोद बुर लेवे के अब बुरे के हल्ला तबे न होई कि ताने झाके मरा गइल बहिन चोदार नाता पार गाड़ फाड़ दिल जाई मार के समझ लो नारी के बड़ा अपमान कइले अरे सरवा झाट के बार उ नारी हिया रे हम तो कहतानी सरवा माल सरकारी हिया कि जे ही आवता अब पेल के बजा के चला जाता और तू कहता कि नारी के अपमान कइले बहन चोद बस सरवा हम तो समझता नहीं कि सरवा तो पेल के बजा देले होबे तबे कैसे ओकरा पक्ष में ते बोला तारे समझ ले हाँ हाँ ये भाऊजी तारा नाम तो एकदम ब्रांड बा यही से खड़ा हमार लंड बा बहन चोद जैसे तान्या झा के नाम सुनी लो ना तो ऐसे बहन चोद खड़ा हो जाला तोहरा के बुझो तानी झाटे ए भाऊजी झाट समझे के गलती मत करिया ठीक बा काहे से 8 इंच के लंड बा और लंडे पे घमंड बा ठीक बा आवत नुहुर के पेलवा ला पहुंचो साफ साफ कहतानी ना एकदम विश्वास से कहतानी कि जैसे है डारा पहुंचो तैसे तू हागे के शुरू कर देबू और मुहा से ऐसा आवाज नहीं करबू ना कि अगल बगल के कुकुर बिलार भैंसी भैंसा अउरी साढ़ सबके खड़ा हो जाई लाड़ सब पारी पारा तारा पेली तबे नु तोहरा मजा आई बहन चोद कैसे तू हर गानवा में ऐसे आवाज देलू बहन चोद तेरा बहुत एक्सपीरियंस बा हमरा बुझात देखो हेमा सील के बोतल रखल बा वो अंत में दिहल जाई ए तूफानी लाल बेटा देखा तारा के एगो बात बताई हई तान्या झा हई चाहे हेतना मोट डारा चाहे हेतना मोट डारा तान्या झा के झाट ना बुझाई समझला कैसे उनके नामे बा तान्या झाट और उनके बुर गोइल बा फाट समझला यही से हम कहता नहीं बबुआ कि तू पहले के स्टार बड़ा बढ़िया बढ़िया गाना गावा ठीक बा हई लाल चटे वाला गाना गाई बंद कर दा तोरो के अगर पहले लगल जाई ना तो तोरो गाना वाल फाट के सब बुरादा हो जाई समझला हाँ तो भाई बस आज की वीडियो यही करता नहीं खत्म लेकिन वीडियो अगर झांड भर भी अच्छा लागल होई तो वीडियो के लाइक करिया चैनल के सब्सक्राइब करिया मिलता नहीं ऐसा ही हंसा वाला वीडियो लेके एगो और नेक्स्ट बारी।